हाँ, मेरा सीना खुल्या मार भाला। भाई सीना खुल्या मार भाला। तुम गोद गुलामी की टिकण लगे। शक्ति सिंह, भारत माता कह दूंगा तेरे पूत दाम ते बिकण लगे। अरे भारत माता कह दूंगा तेरे पूत दाम ते बिकण लगे। सीना खुला मार भाला, सीना खुला मार भाला, तुम गोद गुलामी की टिकण लगे। भारत माता कह दूंगा तेरे पूत दाम ते बिकण लगे। अरे भारत माता कह दूंगा तेरे पूत दाम ते बिकण लगे। बिगड़ गया सत धर्म तुम्हारा। रे, बिगड़ गया सत धर्म तुम्हारा, खाक हुई थारे बल की। मिट्टी करी अशुद्ध पापियो, भारत के सुंदर थल की। हो मिट्टी करी अशुद्ध पापियो, भारत के सुंदर थल की। शक्ति सिंह करी खाक हैसियत, तुमने माँ के आंचल की। गर्दन गिरी हिमालय की और कमर झुकी विंध्याचल की। हाँ, गर्दन गिरी हिमालय की और कमर झुकी विंध्याचल की। शुद्ध सुता, शुद्ध सुता गंगा जल सी जिसे बुरके में तुम ढकण लगे। भारत माता कह दूंगा तेरे पूत दाम ते बिकण लगे। भारत माता कह दूंगा तेरे पूत दाम ते बिकण लगे। मेहरबानो, महाराणा प्रताप कहने लगे, आज मैं मजबूर हूं, बताया मजबूर हूं, और आज तेरे हाथ में साधन तैस है, तमाम तेरे हाथ में साधन है। बड़े बड़े बुजुर्गों ने बताया मेहरबानो कि बणी के चेहरे पर लाखों निसार होते हैं, बणी के चेहरे पर लाखों निसार होते हैं, और बणी बिगड़ जाए तो दुश्मन हजार होते हैं। महाराणा प्रताप किस तरह से शक्ति सिंह से कहने लगे और कैसे बता दिया, बोला। खाली हाथ रे, खाली हाथ कठिन घायल मैं, साधन लैस तमाम है तू। मैं आजाद सिपाही हूँ, मुगलों का एक गुलाम है तू। हाँ, मैं आजाद सिपाही हूँ, मुगलों का एक गुलाम है तू। मुझको झुके बादशाह जैसे, करता रोज सलाम है तू। मंत्र हूँ मैं गायत्री का, कलमा बिका कलाम है तू। हाँ रे, मंत्र हूँ मैं गायत्री का, कलमा बिका कलाम है तू। मैं रजपूत, मैं रजपूत हराम है तू, दुर्गंध झरोखे छिकण लगे। भारत माता कह दूंगा तेरे पूत दाम ते बिकण लगे। हाँ रे, भारत माता कह दूंगा तेरे पूत दाम ते बिकण लगे। राणा मर जाएगा शक्ति सिंह, लेकिन जब तक ये हिंदुस्तान रहेगा, जब तक आकाश में तारे रहेंगे, जब तक ये सूर्य चमकता रहेगा, जब तक चंद्रमा अपनी रोशनी बिखेरता रहेगा, शक्ति सिंह, इस महाराणा प्रताप का नाम रहेगा। मेहरबानों, वो देश का सच्चा सपूत था और कहा कि शक्ति सिंह, जब तक हिंदुस्तान इस पृथ्वी पर रहेगा, महाराणा प्रताप का नाम रहेगा। मैं हार जाऊं कोई बात नहीं, फिर भी मेरी हार पे हीरा फेंकेंगे शक्ति सिंह। तू जीत जाए कोई बात नहीं, कई देशों का तू राजा बन जाए, लेकिन एक पीढ़ी के बाद तेरा इस हिंदुस्तान में नाम नहीं रहेगा शक्ति सिंह। और महाराणा प्रताप किस तरह से कहने लगे और कैसे बता दिया, बोला, राणा मर्या रे, राणा मर्या मुगल जीते थे, कान बढ़ाई को तरसेंगे। देश में मातम गूंजेगा, मुगलों में व्यंजन परसेंगे। हाँ, देश में मातम गूंजेगा, मुगलों में व्यंजन परसेंगे। दासी करे यार ता तेरा, नफरत के दिल हरसेंगे। चिता जले चित्तौड़ कोट और दिल्ली में नर हरसेंगे। मेरी चिता जले चित्तौड़ कोट और दिल्ली में नर हरसेंगे। तेरी जीत पे आंसू, तेरी जीत पे आंसू बरसेंगे, मेरी हार पे हीरा फिकण लगे। भारत माता कह दूंगा तेरे पूत राम पे फिकण लगे। हार भारत माता कह दूंगा तेरे पूत राम पे फिकण लगे। तूने जिंदगी भर कुछ भी किया हो शक्ति सिंह, कितनी भी बुराई की हो मेरी, चाहे कुछ भी किया हो शक्ति सिंह, लेकिन एक उपाय है मेरे पास कि तुझे गद्दारी से छुटकारा मिल जाएगा। वो क्या उपाय है कि देख, मेरा घोड़ा चेतक मर चुका है और मुझे भी मौत आनी है, क्योंकि तेरे साथ सिपाही है और तेरे हाथ में भाला है। मुझे पता है कि तू गद्दार हो चुका है शक्ति सिंह। एक उपाय है, तेरी सारी गद्दारी माफ कर दूंगा, तेरी सारी वादा खिलाफी माफ कर दूंगा शक्ति सिंह। तुझे एक काम करना पड़ेगा। लेकिन मेहरबानों, बताया है कि माँ का दूध खून की खूबी, पता नहीं कद बोल उठे। अगर मेरी बात अच्छी लगे तो तालियां हो जानी चाहिए। बताया मेहरबानों कि माँ का दूध खून की खूबी, पता नहीं कद बोल उठे। धार में नैया, प्यार में मैया, हार में भैया बोल उठे। मेहरबानों, जो भाई के साथ गद्दारी करता है वो भाई नहीं होता। शक्ति सिंह के दिल पर कटारें चल रही थी और महाराणा प्रताप कहने लगे कि एक काम कर देना, और वो क्या काम और कैसे बताया भला? शक्ति सिंह, तुम मुझे मार के रे, शक्ति सिंह, तुम मुझे मार, भाई का फर्ज चुका देना। मेरी और चेतक की लाश मुगलों से दूर हटा देना। मेरी और चेतक की लाश मुगलों से दूर हटा देना। तुर्कों से मेरा अंग छुआ के, सानी दा, सानी दा, सानी दा, सानी दा। तुर्कों से मेरा अंग छुआ के मत ना पुण्य घटा देना। दोनों देश शहीदों को एक चिता के बीच लिटा देना। हम दोनों देश शहीदों को एक चिता के बीच लिटा देना। इतिहास में नई, इतिहास में नई छटा देना। गुरु शरण दास कवि लिखने लगे।